छपु व्यंग्य बाखं ज्वना वया। बाखंया नां खः वाउँभुतु व केमिचे बाखं। थ्व बाखंया च्वमिया नां इन्तिजार हुसेन खः। थ्व बाखनय् मनूतय्सं यानाः थ्व पृथ्वीलय् च्वंपिं सकसित दुःख बियाच्वंगु दु धइगु ध्याचू नकातःगु दु। थ्व बाखं नेपाल भाषाय् भाय् हिला हःम्ह प्रतिसरा साय्मि खः। बाखं च्वमिया म्हसीका थथे दु। इन्तिजार हुसेन। उर्दू साहित्यपाखें पिदंपिं च्वन्ह्याःपिं च्वमिपिं मध्ये इन्तिजार हुसेन छम्ह नं खः। वय्कःया गद्य दन्न थीसा दुग्यंगु कला काल्पनिक बाखनय् तसकं बांलाक चियातःगु दु। परिष्कृत व विद्वत्तापूर्ण पहलं अःपुक व काल्पनिक पहलं हिन्दुस्तानया तःमिगु न्यनाच्वने थें च्वंगु कलां बाखंत पिब्वयेगुलिइ वय्कः ख्वंम्ह व ज्या नीम्ह कथं नांजाः। इन्तिजार हुसेन उत्तर प्रदेशया बुलन्दशहर नाप डिबई धइगु थासय् बूम्ह खः। वय्कः ब्वनादीगु ब्वनेकुथि हापुर अले तःब्वनेकुथि मिरुतय् खः। हिन्दुस्तान कू जुइ धुंकाः वय्कः थौंकन्हय् लाहोरय् च्वनादीगु दु। आः न्यनादिसँ वय्कलं च्वयातःगु बाखं वाउँभुतु व केमिचे बाखं, छपु व्यंग्य बाखं न्यनादिसँ। वाउँभुतु व केमिचे निम्हय्सिया दथुया कचुमच गबलें पूवनीगु पहः मवः। निम्हय्सियां हालीगु विषय व हे का, सदां मिजंत पापी ला कि मिस्त मभिं। वाउँभुतु सदां थुगु कचुमचय् च्वः छुइम्ह खःसा वं बाखं माः हना हनाः मिस्त धइपिं थुलि मभिं, अले छम्ह चीमिम्ह मनूयात गुकथं म्वाये चुकाः लखय् मिखा कंकाः दुःख बिल धकाः कनीगु। लिसलय् केमिचां नं मेगु बाखं कनाः मिजंत धइपिं गुकथं पास्याः मत्यःपिं, ल्वहं थें छाः नुगःपिं, स्वार्थीपिं, अले मिस्त धइपिं क्यात नुगःपिं, पवित्रपिं, छुं मस्यूपिं धकाः थःगु सः तयाच्वनी। धात्थें धायेमाल धाःसा वाउँभुतु व केमिचे लोकं ह्वाःगु न्यंकं बाखं नं थ्व हे खँया लिधंसाय् पिदंगु खः। थुकी छुं बाखं तनाः भचा भचा चाःहिकाः थन कनीगु जूगु दु। वाउँभुतु व केमिचा च्वनाच्वंगु सिमाय् मेमेपिं नं झंगःत बाय् च्वनाच्वंगु दु। इमिगु गबलें पूमवंगु कचुवं नं मेपिं झंगःतय् कपाः स्याये धुंकल। इमिगु निंतिं स्व धइगु ला न्हिच्छि त्यानु लंकेगु थाय् खः। गुलिसिनं स्व दय्काः च्वनाच्वनसा गुम्हं सिमाय् कचमचाय् च्वनेगु यानाच्वन। न्हापा न्हापाचा इमि याउँक च्वनीगु दुगु खः। खिउँया वःलिसे थःथःगु थासय् ननी म्वासे सुम्क च्वनाच्वनी। गबलय्निसें थ्व वाउँभुतु व केमिचा निम्हय्सियां व सिमाय् थःगु स्व दय्कः वल, अबलय्निसें सुयातं चिता सू ब्यूगु मखुत, सकसितं म्ह झ्यातुका बिल। संयोगं व सिमाय् छज्वः न्हाय्कं झंगःत नं च्वनाच्वंगु जुयाच्वन। धात्थें धायेमाल धाःसा इपिं तसकं म्हाइपुकाः दिक्क जुइगु, इमिगु गुब्सं क्वमचाःगु व न्ह्यसः लिसलय्। छन्हु चान्हय् दनाः कलातं तसकं हीमी चायाः भाःतम्हय्सित धाल, धात्थें दिसय् मदुपिं खः बा, थ्व वाउँभुतु व केमिचा निम्ह ला। जिं स्वये पक्का हे थुमिसं न्हिनय् गनं वनाः खिचय् न्ह्यपु धारे याना वल जुइ, उकिं ला चच्छि खिचां थें उयाच्वन। भाःतम्हं वयात यय्केत स्वल, अले धाल, इमि नं थःथःगु हे दुःख दु, उकिं म्वाःल, इमि यःथें याके ब्यु, झीत छुं दुःख ब्यूगु नं ला मदु। ए, खः ला, इमिसं दुःख मब्यू का मखु ला? इमिसं ला जिगु नुगःया चिता सू हे लाका काये धुंकल का, स्यू ला छिं? म्वाःल का, मनूत धइपिं नं गज्याःपिं खः, मखु धया? थुपिं गज्याःपिं मिजं व मिसा खः बा, गुम्हय्सिया चा फःपुलाः नं खँ ल्हाये क्वमचाःगु। यःम्ह तिरिमय्जु, छं मिजं व मिसापिं मनूया विषयय् छुं हे मस्यू ला? इपिं नं थ्व पृथ्वीया जीवपिं खः। थुकी मिजंम्हय्सित मिजं मनू व मिसाम्हय्सित मिसा मनू धाइ। मखु धया, व केमिचा व वाउँभुतुयात अज्याःपिं अजीवपिं प्राणीतय्गु विषयलय् च्यूताः तया जुइमाःगु छाय् धइगु का, माःगु तन्त ला व? कलाःम्हं ध्याचू ल्वाकज्याःगु सलं लिसः बिल। व छु धाःसा इमि दथुइ क्वातुक स्वापू दु का छु, मनूतय्सं दय्कूगु पनिलय् च्वना वये धुंकूपिं जुयाः का छु इपिं। मनूतय्सं आविष्कार याःगु वस्तु मध्ये अजू चायापुगु छगू पंजः नं खः। उकिं जि यःम्ह, पंजः धइगु साप हे अजू चायापुगु वस्तु खः। उकिं उकिया दुने सुं लाः वन धाःसा न्ह्याक्व पिहां वनीगु कुतः याःसां दुने दुने हे लानाच्वनीगु। उकिं आः छं थुइकि, इपिं आः तक नं पंजः दुने हे तिनि। पनिलय् दुने च्वनागु लुमन्तिं इमित अज्जं मत्वःतूनि। उकिं इपिं अथे ब्वनाः हाला जूगु। हीमी चायाः कलातं धाल, इपिं हाकनं मनूतय्थाय् च्वं वंसा मज्यू ला? छाय् थन च्वनाः माःसां म्वाःसां झीगु न्ह्यः स्यंकाच्वंगु थुमिसं? ए भिंम्ह तिरिमय्जु, थुपिं वाउँभुतु व केमिचां झी थन दु धइगु खँ वाःचाःगु हे खइ मखु। गबलय्निसें इपिं थन च्वं वल, झीपाखे छकः धकाः इमिसं मिखा ब्वःगु मखु। मनूतय्गु विषयय् म्वाः मदुगु, दुइ मदु, सुइ मदु खँ ल्हानाः ई छ्वइच्वंगु दु। थथे जवाः सवाः यायेगु बानिचा मनूतय्पाखें सय्काः काःगु का छु इमिसं। झी झंगःपंक्षीतय्गु बानि मखु थ्व। थ्व झीगु पहः नं मखु, झी ला सुलि पुयाः म्ये हालाः चिरचिर सः थ्वय्काः जुइपिं धकाः खः। कलाःम्हं दथुइ हे खँ त्वाःल्हानाः धाल, यज्यू, जि ला थज्याःपिं न्ह्यः स्यंकीपिं नाप घौछिया च्वनाच्वने फइ मखु का नि। जिगु जिगु नं न्ह्यः मगानाः स्यनावने धुंकल। मेगु छुं लँपु लिकादिसँ। कि मखुसा इमित सुम्क च्वनासा च्वँ, मखुसा थनं त्वःता हुँ धयादिसँ। बुँइ मेगु नं ला सिमात दु नि। अन वनाः सः मसूतले हालाच्वंसा जि हे ज्यू नि। आः धाःसा न्हाय्कं चखुंचायात धात्थें बिचाः मयासें मगाःगु समस्यां घय्पुइ वल। भचा बिचाः यानाः धाल, का, ज्यू का, जि वनाः इपिं नाप खँ ल्हाये धइकथं ब्वयाः इमिथाय् वन। अबलय् केमिची छपु बाखं कनाच्वंगु जुयाच्वन। न्हाय्कं चखुं वयाः दथुइ खँ त्वाःल्हाः वःगु खनाः वइत तसकं मयल। अले धाल, न्हाय्कं चखुं किजा, चान्हय्‌सिया थ्व इलय् थन वये माय्‌क छु गज्याःगु प्राकृतिक विपत्ति वयाः छि थन झायादीगु? खः केमिची तता, छिकपिं निम्ह कालांकुलां हालाच्वनीगुलिं जिमि न्ह्यः स्यने दया। मिसा व मिजंया विषयय् छिकपिन्सं कनाच्वनीगु खँ जिपिं चच्छिं द्यने मफुत। मिसा व मिजंया विषयय् छिकपिनि दथुइ जुयाच्वंगु जवाःसवाः तःन्हु हे दत, साप हे ताहाकः जुल। वांभतुं धाल, खः छिगु खँ। थ्व खँल्हाबल्हा न्ह्यानाच्वंगु ला मय्‌जु ईवं व भाजु आदमं गबलय् छगः छ्व नयेत नुगः क्वसाय्‌कल, ई न्ह्यानावंनिसें थ्व खँ झन गथःमथः चिनावन। न्ह्याथेसां आः जिं लःया लः, दुरुया दुरु चीकाः सत्य खँपाखे वये धुन। थ्व केमिचा थुलि सलं वा न्याः थें कि जिगु खँयात खः धाःगु हे मखु का। केमिचां प्वाक्क लिसः बिल, छ हे सलं वा न्याः थें वा न्यानाच्वनीम्ह, न्ह्याबलें हालाच्वनी का छंगु खँ पत्याः मयाना मयाना धकाः। ग्वःकः कनीगु छन्त मिजं तइपिं गुलित मभिं धकाः, इमिसं छु जक मभिंगु ज्या त्वःतूगु दु धकाः। का धाःसा, छं धाःसा व हे जक खँ लिसः कयाः धयाच्वनी कि मिजंत धइपिं दोषी मखु, मिस्तय् पाप हे धुकूगु खः धकाः। सकस्यां भिं ताय्‌कीपिं छिकपिं निम्हं थुकथं दिपा हे मदय्‌क व हे खँ लिसः लिसः कयाः हालाच्वनीगु खःसा ला थ्व खँ गबलें क्वःजिगु खने मन्त। थःगु खँ क्वचाय् जुयात्यंबलय् व हे सिमाया मेगु क्वचाय् बाय् च्वनाच्वंम्ह म्हय्‌खानं वयाः न्हाय्‌कं चखुंचाया खँयात बः बियाः धाल, स्वयादिसँ, वांभतु व केमिचाया न्हियान्हिथंया कचमचं झीगु छेँय् तःधंगु हे समस्या ब्वलना वल। सुथय् दना वइबलय् जिमि कलाः न्ह्याबलें हीमी चायाच्वनीगु, सदां न्ह्यःपाः चिता स्वया ब्यूगु मखु धाइगु। आः थ्व बाखं गबलय् तक दुने क्वचाइगु जुल थें हला? म्हय्‌खां मग्यासे नवानाच्वंगु खनाः कलाःम्हं नं थःगु पपू चकंकाः थः च्वनाच्वंगु सिमा कचां भुर्र ब्वयाः ल्वापु ख्यलय् थ्यंकः वल। वं हाकनं मेगु समस्या पितु हल। मखु, थ्व निम्ह झंगःत सु धइगु नि? गनं वःपिं थुपिं? थुमि दथुइ छु स्वापू दुपिं? अले छाय् थुकथं थथे यय्‌क यय्‌क खँ ल्हाना जूपिं खः? वांभतु मिजंम्ह धाःसा केमिचा मिसाम्ह, नापं छगू हे सिमा कचाय् चच्छि भुन भुन हालाच्वनी हालाच्वनी का। छु धइगु थ्व? मिसाम्ह म्हय्‌खाया धापुतिं मेगु सिमाया कचाय् च्वनाच्वंम्ह मिसाम्ह चक्वः झंगःयात नं थुं दित। भाःतम्हय्‌सित चुल्यां घ्वानाः धाल, ए मिजंचा, छ ला थन याउँक छुं हे म्वाःम्ह थें च्वंक च्वनाच्वन। अन छु जुयाच्वन खः, स्व हुँ रे छकः। थ्व इलय् धाःसा वांभतु व केमिचाया दथुइ मिजं व मिसाया विषयलय् क्वाः क्वाःगु जवाःसवाः जुयाच्वन। जुइगु नं जुल, छाय्‌धाःसा गन मनूया विषयय् खँ जुइ, अन ल्वापु अवश्य हे जुइ। अय्‌नं मिसाम्ह म्हय्‌खां धाल कि, व धाःसा साप हे अप्वः खँ ल्हाये माःम्ह। मखु हो, वं छु धायेत्यंगु खः छकः न्यनाः छु जुइ? चक्वः झंगः निम्ह तिपुलिं नं जवाःसवाः कासाय् ब्वति काः वन। मिसाम्ह चक्वः झंगलं मिसाम्ह म्हय्‌खाया पं लिनाः धाल, मखु हो, न्ह्याथेसां हसु धइगु नं दयेमाः। चक्वः झंगः व जिपिं निम्ह कलाः भाःत जूसां छम्ह हे सिमा कचाय् गबलें च्वने मनं बा। जि छगू कचाय् च्वनाच्वंसा व वनाः मेगु कचाय् च्वंवनी। अबलय् तक हे दुने मिसाम्ह न्हाय्‌कं चखुं नं थ्यंकः वल। वं नं मिसाम्ह चक्वः झंगःयागु पं लिनाः खँ ल्हात। मिजंम्ह न्हाय्‌कं चखुं धाःसा बुद्धिमानम्ह जुयाच्वन। वं थुइकल, मिसापिं दक्व पं लिनाः अनया लकसयात मेगु हे रंगं छीत स्वयाच्वंगु खंकल। वं हथासं दथुइ खँ त्वाःथल। जिगु बिचाःकथं थुपिं निम्हय्‌सियां मिजं व मिसाया विषयय् खँ न्ह्यथनाः समस्या च्वःछूगु खने दु। थ्व बाखंत थन हे क्वचायेमाः, मखुसा झीगु ल्हातिइ मेगु न्हूगु समस्यां थाय्‌का वइ। अले झी झंगःतय्‌गु संसारय् शान्ति व सुरक्षाया मेगु न्ह्यसःचिं न्ह्यःने च्वं वये फु। चक्वः झंगलं छ्यं घ्वानाः सइतल। खः, छिगु खँ धात्थें खः न्हाय्‌कं चखुं भाजु। झी सकसिगु नुगः खँ थ्व हे कि थ्व कचवं थन हे ज्यनेमाः। मिसाम्ह न्हाय्‌कं चखुं नं थ्व ई तक हे दुने थःगु विश्वास बल्लाये धुंकूगु ताय्‌काः वांभतु व केमिचायात स्वयाः धाल, स्वयादिसँ भिं चिता जूपिं, धात्थें छिकपिन्सं थःथःपिनिगु बिचाः जक प्वंकाच्वन धाःसा गबलें पूवनी मखु। थथे जूगुलिं यदि सुं छम्हय्‌सियां छिकपिनिगु धापू न्यनाः उकिया लिच्वः न्यंका ब्यूसा गय् जुइ? वांभतुं धाल, थ्व धात्थें बांलाःगु खँ न्ह्यथनादीगु खः छिं। तर छिं सुं म्हस्यू ला, गुम्हय्‌सियां जिमिगु धापू न्यनाः बांलाक लनाः उकिया लिच्वः न्यंकी? न्हाय्‌कं चखुं नं धाल, खय्‌त ला धाये मज्यूगु खँ खः, अय्‌नं छु याये? छिकपिन्सं मनूतय्‌गु पंजलय् जीवन आपालं ई थ्यना वये धुंकूपिं खः। इपिं मध्ये छम्ह हे विश्वास याये बहःपिं लुइके फइ मखु। बरु झी झंगःपिं मध्ये सुयातं थ्व भाला क्वबिके ब्यूसा गय् जुइ? पाय्‌छि, आः सुयात खः मखु क्वछुइगु यु भाला बीगु ले? न्हाय्‌कं चखुं नं म्हय्‌खापाखे स्वयाः न्यन, छिगु छु बिचाः का, धयादिसँ, सुयात बीगु थुकिया भाला? म्हय्‌खा छचाः इतिमिति कनाः अलमल जुल। भचा बिचाः यानाः बुलुं न्ववात। झीगु गुँइ सुयागु खँय् ल्हाः तः मजुइम्ह बांलाक बिचाः यानाः खँ ल्हाये फुम्ह भुलुखुयात थुकिया भाला ब्यूसा गय् जुइ? न्हाय्‌कं चखुं नं धाल, छिं धयादीगु खँ साप हे पाय्‌छि ताल। झीगु खँ दक्वं वय्‌कःया न्ह्यःने तया बीमाः। वय्‌कलं झीगु थ्व समस्याया समाधानया लँपु अवश्य पिकयादी। का, वं भतु किजा, अले कय्‌मिचा केहेँ मय्‌जु, छिकपिनि छु बिचाः? झंगःतय्‌गु नुगःया अवस्था, झंगःतय् तिरिमय्‌जुपिनिगु हि मिचाःगु अवस्था खनाः वं भतु व कय्‌मिचां इमिगु सल्लाहयात लसकुस यात। थुकथं दकलय् न्ह्यःने न्हाय्‌कं चखुंचित तयाः झंगःतय् छभथां भुलुखा नापलायेत वन। इपिं गुँया सिथय् लाःगु याकःचागु छगू कुंचाय् च्वनाः गनावंगु सिमाया छगू कचाय् याकःचा भुलुं च्वनाच्वंगु लुइकल। अबलय् वं मिखा तिसिना च्वनाच्वन। पपू फरफर सः वःगु सलं भुलुखां ममरु ममरु पहलं मिखा कनाः स्वःबलय् झंगःतय् छभथां खन। भचा झ्यातु पहलं न्यन, चान्हय्‌सिया थुगु इलय् जितः नाप मलासें मगाःगु छु गज्याःगु ज्या ज्वना वयागु हां छिपिं? न्हाय्‌कं झंगलं तसकं नायु पहलं हनाबना तसें धाल, ए बुद्धिमान भाजु, सकल झंगःतय्‌पाखें जिं छिके क्षमा फ्वनाच्वना, छिगु शान्ति पंगः थना ब्यूगुलिं। जिपिं छाय् वयागु धाःसा छगू ज्यंकां ज्यंके मफुगु समस्या ज्वनाः छिथाय् वये माःगु जुल। गबलें पूमवनीगु बाखं ज्वनाः वं भतु व कय्‌मिचां जिमिगु व छेँ जःपिनिगु चितासू लाका काःगुलिं थन वया। हे सःस्यूम्ह भाजु, का रे, थुपिं निम्हय्‌सिगु कचवं याकनं ज्यंकाः जिमिगु जीवनय् शान्ति व आनन्द हया बियादी माल। पासापिं, कचवंया हुनि छु ले? हुनि खः, भिंम्ह व मभिंम्ह सु, मिसा वा मिजं? कय्‌मिचां धयाच्वन, मिसापिं भिंपिं, मिजंत दुष्ट। थुकिया अःखः वं भतुं धयाच्वन, मिसात दुष्ट, मिजंत भिंपिं। भुलुखां छजाः म्हाइपुकल, छाय्‌धाःसा कचवंया हुनि जुयाच्वन मनू। वं तमं धाल, ए यइपुक म्ये हालीपिं झंगःत, अज्याःपिं प्राणीतय्‌गु कचवंया बिचय् ज्वनाः जिथाय् छाय् वया? छिमिसं छु मिजं भिं ला कि मिसा भिं सीकेत स्वयागु मखु ला? मिसा दुःखया धुकू खःसा मिजंत स्वार्थी व म्वाःमदुगु च्यः ख्याः याना जुइपिं खः। निम्हं भिंपिं मखु, छगू हे पहयापिं खः, छगू हे जातिपिं नं खः। मनूया किचः जक नं अशुभ नां छीत। अय्‌नं इमिसं धाइ, इमिगु निंतिं जि अशुभ हं। मनूतय्‌सं थःपिन्सं दय्‌कूगु दक्वं थःपिन्सं स्यंकी। हाकनं इमिसं बिचाः याइ कि जिं यानाः इमि मभिं जुल धकाः नं धयाजुइ। न्ह्याथेसां थ्व इमिगु यकःति विश्वास जकं खः, गुकिं यानाः जिगु नुगः हीसे च्वं। उकिं जितः मनूतय् किचः खनाः तं वः, अथे जुयाः जितः खिउँ यइपुसे च्वं, सब्बु चान्हय् हाःसः मदुगु ई यः। दुर्भाग्यवश थुपिं मभिंपिं प्राणीतय्‌सं चाया पवित्रतायात च्यः ख्याः व बचं हाचां गया जुइगु ज्या यानाच्वंगु दु। न्हिच्छि तक हाहू यानाः कालांकुलं हाला जुयाः मगानाः इमिसं मेसिनया आविष्कार यानाः चाया निस्तब्धता स्यंकाच्वंगु दु। इमिसं बिजुली मतिइ नं आविष्कार यानाः चाया खिउँयात चीकाच्वंगु दु। आः झी खिउँ एकान्त यःपिन्सं गथे यानाः सुचुकेगु थःत? थ्व चित्त मभिंपिं मनूतय्‌सं दक्व थासं झीत लित्तुलिनाच्वंगु दु धयां। छभथां बाम्हसि बांम्वाःपिं हँय्‌त कन्हय् खुन्हु व हे थासय् शरण कायेत थ्यंकः वल। इपिं तसकं त्यानुयाः न्यःपिं व ग्यानाः थरथर खनाच्वन। इपिं थःगु छेँ त्वःताः उलिमछि तापाक गुँइ छाय् बाय् च्वनेत वइ धकाः न्यना। पासापिं, उलि बांलाःगु ख्वाउँसे च्वंगु लः दुगु पुखू त्वःताः थज्याःगु बांमलाःगु गुँइ छाय् बाय् च्वनेत वया? थन छिमित याउँक खिउँक च्वनेत थाकुइ। इमिसं झसुकाः तयाः लिसः बिल। पुखू? जिमिगु पुखू ला चिकनं जाये धुंकल। मनूतय्‌सं समुद्रय् जगय् थ्यंक हे थःगु लोभी मिखा तये धुंकल। इमिसं पृथ्वीया दक्व लःयात विषाक्त याये धुंकल। जि ला थ्व खँ न्यनाः छजाः आतां च्वना। थ्व देशय् मरुपिं मनूतय्‌सं फय् जक प्रदूषणं जाय्‌का ब्यूगु मखु, लः तकं विषाक्त यायेगु मत्वःतू का बा। नुगः क्वतुंकाः छकः सर्गतय् मिखा ब्वयाः अन नं खन, मनूत धाःपिन्सं कुँया कुँ जक जाय्‌काः फसय् ब्वया जुइमाःपिं झंगःतय्‌त सासः हत्तिक्क थज्याःगु ज्या नं यानातःगु जुयाच्वन। भुलुखाया न्वचुलिं वयात नापलाः वःपिं सकसितं छजाः वातां च्वने माय्‌का बिल। भचा जाय्‌काः न्हाय्‌कं झंगलं न्यन। सःस्यूम्ह भाजु, छिं मनूया किपा गुगु खः जिमि न्ह्यःने ब्वयादिल। व न्यनाबलय् ला जिमि नुगः साप हे क्वतुन। मनुखं छु झीगु विनाशय् पियाच्वंगु खः ला? मनुखं छाय् झीत थुगु नं महीगु जुइ हला? मनुखं थःत थःम्हं नं मही, वं थःगु विनाशया लँपु थःम्हं दय्‌काच्वंगु दु। मनुखं बिचाः याये माःगु नि, वं छु यानाच्वन धकाः। चक्वः झंगलं धाल, गय् यानाः याइ वं, वइके उलि बुद्धि दुसा खः। भुलुखां सःलःया भाषां छ्यं क्वानाः म्हाइपु पहलं धाल, व देशय् मरुं स्यू ताःगु ला छुं छुं दु, तर बुद्धि धाःसा भ्याः भचा हे दुम्ह मखु। वइके गुबलय् बुद्धि वइ थें हला? न्हाय्‌कं झंगः भाइ, छिगु न्ह्यसः लिसः बी भचा थाकु, उकिं जिं लिसः बी मखु, भुलुखां धाल। सुनां बी फइ ले? ताउतक बिचाः यानाः भुलुखां धाल। थन यक्व हे तापाक च्वापु गुँया क्वसं छगू ख्वातुगु गुँ दु। गुँया दथुइ छम्ह वंगलसिमा दु, छम्ह ज्याथःम्ह क्वः छम्ह अन दइ। अन गुँइ च्वंपिं झंगःतय्‌सं उम्ह क्वःयात हनाबना तयाः क्वः आजु धाइगु याः। जिं स्वये छंगु न्ह्यसः लिसः वइके दये फु का। न्हाय्‌कं झंगलं थः पासापिनिपाखे मिखा ब्वयाः धाल, का पासापिं, झी क्वः आजुथाय् वनाः झीगु न्ह्यसः लिसः माः वनी का, मज्यू ला? न्हाय्‌कं झंगःयात न्ह्यलुवाः यानाः झंगःतय् बथां च्वापु गुँपाखे स्वयाः वन। लँय् चिखा नापलात, छिकपिं थुलिमछि बथां मुनाः गन झाये त्यनागु थें? न्हाय्‌कं झंगलं लिसः बिल, जिपिं क्वः आजुथाय् मनूयाके बुद्धि गबलय् वइ थें धइगु न्ह्यसःया लिसः मालेत वने त्यनागु। छ नं वये न्ह्याः ला कि? चिखां न्हिलाः धाल, मनू, अले बुद्धि? छिपिं मनूयाके बुद्धि गबलय् वइ धकाः सीकः वनेत्यनापिं का मखु ला? ओहो, भगवानया नं गजब गजबया लँपु दयाच्वन का बा। थुलि धइखं मुसुं न्हिलाः थःथम्हं भुनभुन हाल, हा हा हा, मनू, अले बुद्धि। द्यःया नं अचय्पुगु लँपु दयाच्वन। मनू, अले बुद्धि, द्यःया नं अचय्पुगु लँपु दयाच्वन बा। आपालं दुःख कष्ट सह यानाः झंगःतय् बथां बल्ल बल्ल च्वापु गुँया क्वसं थ्यंकः वन। गुँया दथुइ च्वंगु तःमागु वंगलः सिमाया च्वय् छम्ह भराय् धिकःम्ह क्वः, छपा पपू हाकु, छपा तुयुम्ह, मिखा तिसिनाः त्वाःयात थःगु म्हय् सुचुकाः च्वनाच्वन। न्हाय्कं झंगलं सकसिपाखें मंकाः अभिव्यक्ति व इनाप यात, क्वः आजु, जिपिं थ्व गुँ स्वयाः यक्व तापाकंनिसें वइपिं। क्वः आजुं मिखा कनाः न्यन, छाय् ले? क्वः आजु, जिपिं छगू न्ह्यसःया लिसः मालेत वयागु खः। व खः, मनूयाके बुद्धि गबलय् वइ थें? क्वः आजुं ताःहाकःगु झसुकाः तयाः धाल, हे, छुं मस्यूपिं प्राणीत, जिं जिमि अबुयात छु याना, व हे छिमिसं जितः नं यानाच्वन। छिं छिकपिनि अबुयात छु यानादिया ले? क्वः आजुं लिसः बिल, जिमि अबुजु 1000 दँ मयाक ध्यानय् च्वनाच्वन। उकिया लिच्वःकथं वय्कःया पपूया रंग हाकुगु लायाः वनाः हाकुगु फुति छफुति छफुति जक तुति दँ ल्यं दत। जिं वय्कःयात ध्यान त्वाःल्हानाः छगू न्ह्यसः न्यने ज्यू ला धकाः न्यनाबलय् वय्कलं ज्यू न्यँ धकाः मिखा कनादिल। य अबु, मनूयाके गुबलय् बुद्धि वइ? जिमि अबुं जितः तमं ज्वय्पयाः स्वयादिल, अले न्ह्यसः तयादिल। बाबु, छ गनं वइच्वनागु आः? य अबु, जि ला कुरुक्षेत्रं वयाच्वनागु का। कुरुक्षेत्रय् च्वं ब्वया वयाच्वनाबलय् जिं खना, मनूतय्सं मनू स्यानाच्वंगु, अले व थाय् हिया पुखू थें च्वनाच्वंगु। जिमि अबुं ताःहाकःगु झसुकाः तयाः धयादिल, स्व बाउ, छन्त जिं मनूत च्वनीगु थासय् वने मते, इमिगु नां नं काये मते धकाः धयागु खः। न्हापा न्हापा झी क्वःतय् नं तुयुगु पपू दुगु खः। मनूया पाप व निर्दयितां हाकुयावंगु खः। इमिगु पाप सिलाः हाकनं झीगु पपू तुइकेत जिं नुगलं छगू क्वःछिना। दुर्भाग्यवश छं जिगु खँ मन्यं, जिं वने मते धइथाय् वनाः इमिगु नां नं काल। छं जिगु ध्यान त्वाःथलाः जितः प्राप्त जुइत्यंगु ज्ञान नं त्वःफिका बिल। आः जिगु जीवनया लिपांगु इलय् थ्यने धुंकल। छंगु नं नुगः बल्लाःसा जिगु थाय् का, कुतः या, झीगु पपू हाकनं तुइकेगु स्व। थुलि धयाः जिमि अबुं थःगु जीवनया अन्त्य यानादिल। जि बर्खी च्वनाः ध्यान यायेत वय्कःया थासय् च्वना। आः छिमिसं जिगु ध्यान स्यंकाबिल। उकिं थ्व थाय् त्वःताः मेगु गुँ माला वनेत्यना। अन जि याउँक ध्यान याये दइ, गन जिं मनूया नां हे न्यने माली मखु। क्वः आजुं पपू फ्यार फ्यार संकाः ब्वया वनेत तयार जुल। ब्वये न्ह्यः न्हाय्कं झंगलं काचाक्क छगू न्ह्यसः छुत, क्वः आजु, छिं जिमिगु न्ह्यसःया लिसः बियामदी, सुनां बी थें हला? क्वः आजुं साः बिचाः यानाः लिसः बिल, थन इतापाखे तप्ति खुसिया मेगु सिपाखे मारया देगः छगः दु। छम्ह वचुम्ह क्वः छम्ह तःजाःगु थामय् च्वनाच्वंगु दइ। वं स्यू कि न्हापा छु जुया वने धुंकल धकाः। उकिं वनाः वय्के हे न्यँ हुँ। थुकथं न्ह्यलुवाः न्हाय्कं झंगः ल्यूल्यू म्हय्खा, मिसाम्ह म्हय्खा, चक्वः झंगःत निम्ह तिपू, वाउँभतु, कय्मिचा नाप आपालं झंगःत इतारिखि स्वयाः ब्वया वन। अनं इपिं तप्ति खुसि सिथय् मारया देगलय् थ्यंकः वन। वचुम्ह क्वखं झंगःतय् पपूया भारभार सः व झंगःतय् चिरचिर सः तायाः मिखा कनाः स्वत, अले न्यन, पासापिं, छिकपिं गनं झायागु, अले छाय् थें? महाराज, जिपिं तापालं वइपिं। तःम्ह झंगःतय्के न्यँन्यँ थन थ्यंकः वया। छिके जिमिसं लिसः लुइके मफुगु छगू न्ह्यसः ज्वना वयाच्वना। जिमिसं थ्व न्ह्यसःया लिसः मालेत न्ह्याम्हसिके न्यंसां लिसः मब्यू, थःगु लँ लिनाः खुरुक्क वनी। नुगः क्वतुंकाः जिपिं छिपाखे स्वया वयाच्वना। पासापिं, न्ह्यसः छु ले? महाराज, न्ह्यसः थ्व दु कि मनूतय्के बुद्धि गबलय् वइ? अजू चायाः न्हाय्कं झंगः व वइ पासापिन्त स्वयाः धाल, ए, छुं मस्यूपिं झंगःत, थज्याःगु न्ह्यसः न्यनेत छिकपिं थःके थः हे मदु ला कि छु? जिगु गःपः थथे वचुगु खं ला? समुद्रय् मनूतय्सं प्वंकूगु विष त्वनाः जिगु गःपः थथे जूगु मस्यू ला? आः हाकनं समुद्रयात प्रदूषणयुक्त याये धुंकल। इमिगु गुँ, गुँच्वका, सर्गः सकतां प्रदूषण जाय्के धुंकल इमिसं। धात्थें धायेगु खःसा पासापिं, मनूत धइपिं ध्वाँत खः, मूर्खत खः। न्हाय्कं झंगलं हथासं धाल, उकिं ला महाराज, जिमित पीर जुयाच्वन कि मनूतय्के बुद्धि गबलय् वइ धकाः। झंगः पासापिं, सकलें प्राणीपिंके थःथःकथं बुद्धि दयाच्वनी। अय्नं मनू धइपिं अजू चायापुपिं पिपाँचूत खः, बुद्धि मदया जक खः, नत्रसा थःगु पौरुखं सर्गः हे त्याके फुपिं खः। न्हाय्कं झंगलं मनूतय् बुद्धि खनाः दुःख ताय्कल, अले धाल, महाराज, जिगु ब्वय् लाःगु बुद्धि नं जिं मनूतय्त बिल धाःसा इमिसं बांलाक ज्या याइ ला? वचुम्ह क्वखं म्हाइपु पहलं न्हिलाः लिसः बिल, न्हाय्कं झंगः भाइ, मनूयात बुद्धि बीत स्वःम्ह क्वःयागु बाखं मन्यना ला? अले वं बाखं न्यंकल। यक्व दँ न्ह्यः आदम नांम्ह छम्ह मनू दु। व पृथ्वीया न्हापांम्ह मनू खः। वइ निम्ह काय्‌पिं दु। निम्ह मध्ये छम्ह तसकं ध्वाँ। वं थः दाजुम्हय्‌सित स्यानाबिल। स्याये धुंकाः व सीम्ह छु यायेगु खः, वं छुं हे मसिल। उम्ह ध्वाँम्ह काय्‌नं दाजुम्हय्‌सिया सीम्ह ल्यूने कुबिल। अले कुबियाः वं छु यायेगु धइगु मसियाः संसार चाःहिला जुल। त्यानुयाः वइ म्ह छम्हं स्याये धुंकल। क्वः छम्हय्‌स्यां व खनाः माया वनाः धाल, "ए ध्वांचाम्ह मनू, छिमि दाजुया सीम्ह गबलय् तक कुप्याः जुइगु छं? आः छु यायेगु ले सा, गन दिके जिं थ्व कुयात? बँय् गाः मुरे, अले अन या थुँ।" बस, थ्व हे क्वःया उपदेशयात मनुखं पालन यानाछ्वत। थ्व हे खँयात क्वखं अबुम्हय्‌सित कंबलय् अबुम्हं सराः बिल, "स्व बप्चा, छं मस्यू, छं छु याना धकाः, छं तःधंगु पाप याये लाकल नि।" छझाः काय्‌म्ह आतां च्वनाः न्यन, "यः अबु, जिं ला थथे या धकाः का सल्लाह बिया, धयादिसँ सा, जिं छु पाप याये लात?" अबुम्हं नुगः दायाः ख्वल, "छं थज्याःगु पाप यात कि उकिया लिच्वःकथं झी बूबलय् तुयुगु पपू दुपिं आः दक्वं हाकुयावनी।" "यः अबु, थथे गथे जुया जुइ? जिं ला व ध्वांचायात सल्लाह धकाः बियागु।" "ए जिम्ह छुं मस्यूम्ह काय्‌मचा, ध्वांयात सल्लाह बीगु धइगु माकःयात माकःया ल्हातय् ख्वःचा बी थें खः। आः छं स्यू ला व ध्वानं छु याइ? आः वं हानं हानं मनूत स्याइ, सुचुकेत थुनी। उकिया पापं फुनाः झीगु पपू झन झन हाकुयावनी।" थ्व बाखं न्यनाः झंगःतय्‌सं छझाः बिचाः यात। वाउँपत व कय्‌मिचित नुगलय् दित। ताउतक सुम्क च्वनाः न्हाय्‌कं झंगलं धाल, "महाराज, क्वखं छु यात ले अले?" वचुम्ह क्वखं धाल, "पासापिं, थःगु सल्लाह थःके ति। सुनानं सुयात बुद्धि बी फइ मखु। ध्वां सरां ध्वां हे जुइ। मनू धइपिं नं ध्वां हे खः।" वचुम्ह क्वखं छ्वारक्क पिकाःगु थ्व लिसलं सकलें झंगःतय् म्हाइपुकल। सकलें थःगु गुँया थःथः कचाय् वनाच्वं वन। इपिं सकलें सुम्क म्हाइपु। वाउँभतु व कय्‌मिचे म्हुतुं आखः छगः हे पिहां मवल। निम्हं शान्त। मिसाम्ह चक्वः झंगःया धाःसा ताउतक सुम्क च्वने मछुल, भाःतम्हय्‌सित स्वयाः धाल, "यज्यू, व वाउँभतु व कय्‌मिचेत छु जुल थें हला? छगू इलय् थुमिसं संसारय् सुं हे मदु थें यानाः मिजं व मिसाम्ह मनूया विषयय् खँ ल्हानाः झीत थ्यने हे मबीपिं, आः ला मिच्वः हे मदुपिं थें का हला?" चक्वः झंगलं मुसुं न्हिलाः धाल, "जि यःम्ह तिरिमय्‌जु, आः इपिं बुद्धिमान जुल। आः धाःसा इपिं धात्थें पंजलं पिहां वये धुंकूपिं थें जुल।" बाखं क्वचाल।